कठिन होला छठ के परबिया। 3 दिन से भूखल बाड़ी सभे बरतिया। बड़ी कठिन होला छठ के परबिया। 3 दिन से भूखल बाड़ी सभे बरतिया। आज कहे तना कईनी देरिया, हाल से लाली देखाई बानी पनिया में खड़े भइले अरघ के बेरिया। हाल से लाली देखाई बानी पनिया में खड़े भइले अरघ के बेरिया। बुआ पकवान लईनी डलिया में साज के, बाटे पुकार छठी माई सुन लो नयाज के। बुआ पकवान लईनी डलिया में साज के, बाटे पुकार छठी माई सुन लो नयाज के। करिले गोहार कईनी हाथ जोड़िया, हाल से लाली देखाई बानी पनिया में खड़े भइले अरघ के बेरिया। हाल से लाली देखाई बानी पनिया में खड़े भइले अरघ के बेरिया।